अंग्रेजी छत्तीसगढ़ी में। ये अंक में आप मन के स्वागत है संगवारी हो। आज हमन सीखने वाला हन पोस्टर मेकिंग, जेकर टॉपिक है कोविड-19। यह कक्षा 10वीं में अंग्रेजी में पूछे जाथे, इंग्लिश के पेपर में, पोस्टर मेकिंग, और टॉपिक है कोविड-19। आओ देखन। यह एक ठो पोस्टर है, जेहा बनाए गए है Ministry of Health and Family Welfare, Government of India, यानी कि मिनिस्ट्री यानी कि मंत्रालय, और हेल्थ, स्वास्थ्य और परिवार कल्याण मंत्रालय, भारत सरकार के ओर से बनाए गए है। तो सबसे पहली हमन देखथन ओकर सबसे पहला जो मोस्ट इम्पोर्टेंट चीज़ होथे, वो कोई भी पोस्टर के टॉपिक होथे कि पोस्टर के हेडिंग का है। तो जैसे कि कोविड-19 रहिस हे, तो यहाँ पे वो हेडिंग डाले है सबसे ऊपर में। यहाँ पे ये जो है वो हेडिंग है, ये वाला कोरोना वायरस के हेडिंग है। ओकर बाद एक ठो छोटे से स्लोगन लिखे, ये हेडिंग। ओकर बाद एक स्लोगन लिखे है, ये हेडिंग है corona virus, novel corona virus, और ओमा एक ठो एक आर्ट बनाए के ओ के जगह पे वह वायरस बना है। और काकर द्वारा ये करे गए है? Ministry of Health and Family Welfare, Government of India, स्वास्थ्य एवं परिवार कल्याण मंत्रालय के लोगो बना है। और एक स्लोगन लिखे है, "Help us to help you"। यहाँ पे एक जो ये साइड है, वो एक ठो मस्त स्लोगन लिखे है। और स्लोगन लिखे के बाद यहाँ पे फिर से एक ये लिखे, "There is enough for everyone, every day for everyone"। कि there is enough मतलब होथे बहुत है, इनफ मतलब होथे बहुत, फॉर एवरीवन हर किसी के लिए, एवरी डे फॉर एवरीवन हर दिन हर किसी के लिए। और जो मेन तीन पॉइंट पे यहाँ पे फोकस करत हे हा संगवारी हो, जब आप मन ह पोस्टर बनाहू, तब आप मन के पास पोस्टर बनाए के टाइम पे कलर पेन या पेन जो रथे अंग्रेजी के पेपर में, ओमा कलर पेन नहीं रहा है वहाँ पे, तो आप मन ला एक ही पेन से बनाए ल पड़थे। तभो ले एला लाइन खींच खींच के अलग-अलग भाग में बांट सकथव। तो देखो, सबसे पहली जो भाग ये वाला भाग है, ओहा टॉपिक ला लिखे है कि आखिर टॉपिक का है। कोना कोना में ओहा एक ठोक में लोगो बना है और दूसरा में ओहा एक ठो स्लोगन लिखे है। और जो सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट रथे पोस्टर मेकिंग में, वो स्लोगन ही रथे कि कतना ठो तें स्लोगन और अच्छा अच्छा चीज़ ला, पॉइंट ला तें ओमा डाल सकथस। एक चित्र बना है कि कैसे ओहा मास्क, चित्र में दिखात है कि मास्क और डिस्टेंस, सोशल डिस्टेंसिंग ला दिखावत है। ओकर बाद वो लिखत है, "There is enough for everyone, there is enough everything", हर चीज़ सबके लिए भरपूर है। इनफ मतलब होथे भरपूर। एवरी डे फॉर एवरीवन, हर दिन हर किसी के लिए। अब ओकर बाद लिखत हे don't panic. जो तीन जो सबसे मेन इम्पोर्टेंट पॉइंट वो मेंशन करत हे, don't panic, यानी कि तुरंत ही, पैनिक यानी होथे कि एक तरह से एक पैनिक एक स्टेट है आदमी के, जेमा वो एकदम सकपका जथे या डर्रा जथे। तो don't panic यानी कि एकदम डर्राइए मत। Don't rush यानी कि भागो मत। Don't rush यानी कि भागना, रश यानी कि भीड़ में मत भागिए, भीड़ मत जमा करिए, भागिए मत। Don't over stock. Over stock मतलब होथे जरूरत से ज़्यादा सामान ला भर लेना। तो यहाँ पे वो तीन पॉइंट ला ये करत हे, don't panic, don't rush और don't over stock. Over stock करे से का होथे संगवारी हो, मार्केट में अगर जो सामान के अवेलेबिलिटी है यानी कि उपलब्धता है, वो ह कम हो जथे और ओकर वजह से और ज़्यादा पैनिक ह यानी कि और ज़्यादा डर के खौफ ह बढ़ जथे। ओकर बाद वो ह कुछ छोटे-छोटे पॉइंट मन में वो ह ये लिखत हे। यहाँ पे एक, दो, तीन, चार, पाँच, छः पॉइंट ओहा लिखत हे। और देखो, कैसे वो टिक लगा के, यहाँ पे देखना का है आप मन ला कि टिक लगा के वो कैसे वो हाईलाइट करत हे कि का चीज़ सही है और का चीज़ गलत है। तेला वो टिक से ये करत हे, जहाँ जहाँ क्रॉस लगा है वो नहीं करना है और जहाँ राइट लगा है वो काम ला करना है। पहला काम का करना है, Maintain at least 1 meter distance in market place। जब आप मन हा मार्केट प्लेस में जात हो तो कम से कम 1 मीटर डिस्टेंस में बना के रहो, यानी कि सोशल डिस्टेंसिंग के पालन करो कहाथे। Have patience, patience मतलब होथे धैर्य, धैर्य बनाए रखें, धैर्य बनाए रखें। Keep calm and while shopping essential goods and medical supplies। जब आप मन हा मेडिकल सप्लाई यानी कि मेडिकल के दवाइयाँ या कुछ चीज़ खरीदत हो या सामान खरीदत हो, तो आप मन हा धैर्य बनाए रखो कि भाई आप मन के भी बारी आही, वहाँ भागा दौड़ी या जल्दीबाजी मत करो। अब देखथन का नहीं करना है। Avoid frequently trip to market to buy groceries and medical supplies। Bar bar medical shop या ग्रोसरीज, यानी ग्रोसरीज होथे यानी कि दैनिक जीवन के सामान, खाए पिए के सामान ला ग्रोसरीज बोलथे। तो ये सामान मन बर बार बार, फ्रिक्वेंटली यानी कि बार बार, बार बार तुमन ह वहाँ जाए से बचो, बार बार मार्केट या बार बार घर से बाहर जाए से आप मन ला बचना है। और का करना है, अवॉइड हैंड शेकिंग, हाथ मिलाना से बचना है। काबर हाथ मिलाना से बचना है? काबर हो सकथे कि वो जे चीज़ ला छुए है सामने वाला आदमी है, ओहा कोरोना से इन्फेक्टेड होही या संक्रमित होही। और अगला का कहाथे, Avoid non essential social gathering, avoid non essential social gathering at home। यानी कि नॉन एसेंशियल मतलब होथे अननेसेसरी या बिना जरूरत के। सोशल गैदरिंग यानी कि सब झन के भीड़ जमा करना, भीड़ जमा करे से आप मन ला बचना है घर में। कि कोनो बर्थडे पार्टी मनाथे, कोई पूजा पाठ है या और कुछ ये चीज़ है, ये सब चीज़ में अभी थोड़ा से सोशल गैदरिंग ला नहीं करना है कहाथे ओमा। लास्ट पॉइंट कहाथे, Don't allow visitor at home, कि अभी सगा संबंधी या कोई बाहर से जो आवत है ओला भी अलाउ मत करो। और विजिट इल्स होम, और ना ही दूसरे के घर जाओ कहाथे। कि भाई अभी जो बाहर के माहौल है ओला देख के ना ही आप मन ह काकरो कोई सगा ला बुलाओ अपन घर में और ना ही काकरो घर सगा बन के जाओ कहाथे। तो ये छः पॉइंट ला ओहा हाईलाइट करत है पोस्टर में। और ओकर बाद नीचे फिर लिखत है, Observe social distancing at all time, कि सोशल डिस्टेंसिंग हमेशा पालन करना है, सोशल डिस्टेंसिंग के हमेशा पालन करना है कहाथे। ओकर बाद देखो कैसे ओहा कुछ इंटरनेट के सोशल साइट के ओहा एक लोगो बना है कि यहाँ से आप मन ह कि एकर साथ ये जो पोस्टर है ओला और आप मन ह बढ़ा सकत हो कि क्या। और एक और स्लोगन यहाँ पे लिखे है, Together we will fight COVID-19, कि एक साथ मिलकर, टुगेदर मतलब होथे एक साथ मिलकर हमन ह कोविड-19 से मुकाबला कर सकथन। और ओकर बाद ओहा एड्रेस लिखे है फॉर मोर रिलेटेड टू कोविड-19, कि for more information related to COVID-19, for more information related to COVID-19। ओहा एक फ़ोन नंबर दे हे, यानी कि कहाँ से और ज़्यादा अधिक जानकारी आप मन ला मिल सकथे कि क्या। जब आप मन ह परीक्षा में लिखहू तब आप मन के पास असली ये सब चीज़ तो नहीं होही, पर हाँ, वहाँ पे आप मन ह बनावटी जानकारी वहाँ पे दे सकते हो। टोल फ्री नंबर है, कुछ भी लिख सकते हो वहाँ पे। काबर परीक्षक ह वहाँ पे ये नहीं चेक करे कि सही में फ़ोन लगा के वो वहाँ देखे, वो ह ये चेक करही कि तुहर मन के दिमाग के क्रिएटिविटी, तुम्हारे दिमाग के रचनात्मकता कतना है तुहर में, वो ह वो चीज़ ला चेक करही। तो आप मन ह ये सब चीज़ ला अपन जो पोस्टर मेकिंग है ओमा इंक्लूड कर सकत हो कि कैसे वो ह एक चित्र बना बना के छोटे छोटे। अब वहाँ पे अतका टाइम नहीं रहा है कि आप मन ह एक ठो पोस्टर ला 10 मिनट देवत बैठे रहो या आधा घंटा ले एक ठो पोस्टर ला बना बैठे रहो। वहाँ पे दिमाग चलाना है और जल्दी जल्दी जे जे चीज़ आप मन बना सकत हो। यहाँ पे डब्बा डब्बा भी बना सकत हो और सही और गलत आप मन ला ये कर सकत हो और एकदम छापत बैठे नहीं रहना है। पर हाँ, एक पोस्टर है ऐसे ही पोस्टर की तरह दिखना चाहिए कि ओमा हेडिंग होना चाहिए, टॉप हेडिंग होना चाहिए, कुछ एक स्लोगन, कम से कम दो से तीन स्लोगन होना चाहिए। एक पिक्चर ओमा आप मन ह डाल सकत हो, जैसे यहाँ पे एक पिक्चर है, और ओकर साथ कुछ पॉइंट मन ला डाल सकथव। एक इन्फॉर्मेशन और ज़्यादा जानकारी के लिए कहाँ ये करना है, वो इन्फॉर्मेशन डाल सकथव। कुछ सोशल लिंक आप मन ह डाल सकथव कि और कहाँ से ये जो ये है पोस्टर है, ओकर से कैसे और बाकी मन जुड़ सकथे। कोरोना वायरस के पोस्टर एकर सेती मैं बतात हूँ, काबर अभी ये सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट टॉपिक है और हो सकथे आगे आने वाला 9वीं, 10वीं, 11वीं, 12वीं में जो भी क्वेश्चन पेपर आही, ओमा कोरोना वायरस के कुछ ना कुछ तो पूछे ही जाही। एकर सेती ये पोस्टर मेकिंग हा बहुत इम्पोर्टेंट है। ऐसे ही अउ पोस्टर मेकिंग हमन हा लात रबो और उदाहरण हमन देखबो अवइया वीडियो में। आज के लिए बस अतका ही संगवारी हो। उम्मीद करता हूँ कि आप मन ला अच्छा से समझ आइस होही कि ये पोस्टर ही से परिवार कल्याण मंत्रालय, स्वास्थ्य और परिवार कल्याण मंत्रालय भारत सरकार के द्वारा ये पोस्टर जारी करे हे कोविड-19 से बचाव के लिए। उम्मीद करता हूँ अच्छा समझ आइस होही आप मन ला। ये रहिस हे पोस्टर मेकिंग कोविड-19 के ऊपर और हमन हन अंग्रेजी छत्तीसगढ़ी में। आप मन ला ये वीडियो देखे बर आप मन के धन्यवाद और उम्मीद करता हूँ कि आप मन अच्छा कुछ सीखे हो और कुछ आप मन के सवाल रथे तो ओला कमेंट में आप मन ह लिख सकत हो। आज के लिए बस अतका ही, धन्यवाद।